असांजा ॿार आहिनि असांजे आईंदे जा अबा ऐं इन्हनि जे कुलनि ते जवाबदारी आहे सिंधी ॿोलीअ जे सलामतीअ जी। असांजा ॿार जिन जे लाइ असां ही ठाहियो आहे ख़ासि एपिसोड। ॾिसो केतिरा न सुहिणा सबाझा मिठड़ा था लॻनि। ही असांजा नंढड़ा नंढड़ा शहज़ादा जॾहिं हू ॻाइनि था ॿुधाइनि था नंढा नंढा बैत आखाणियूं ऐं कनि था रांदियूं। अचो त गॾिजी माणियो लुत्फ़ हिन प्रोग्राम जो सिंधी गुलड़ा। असांजे नंढड़नि ॿारनि जो ही प्रोग्राम पेश आहे सिंधी संगत तरफ़ां। पैसो लथुम पटता पैसे वरतुम गाव गाव ॾिनुम गांइ खे गांइ ॾिनो खीर खीर ॾिनुम अम्मा खे अम्मा ॾिनो लोलो लोलो ॾिनुम काव खे काव ॾिनो खंभ खंभ ॾिनुम राजा खे राजा ॾिनो घोड़ो चढ़ी घुम चढ़ी घुम चढ़ी घुम चढ़ी घुम चंद लिपटाको थिए मुंहिंजो काको काको वेठो माड़ीअ ते टेमू संदसि ॾाढ़ीअ ते काको वेठो माड़ीअ ते टेमू संदसि ॾाढ़ीअ ते टेमू संदसि ॾाढ़ीअ ते। बदन जा उज़वा। अखियूं अखियूं माना आईज़। नक नक माना नोज़। कन्न कन्न माना ईयर्स। वात वात माना माउथ। चप चप माना लिप्स। दंद दंद माना टीथ। गिल्ल गिल्ल माना चीक्स। वार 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 माना hair। मुंह मुंह माना फेस। मथो मथो माना हेड। हथ हथ माना हैंड्स। पेट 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 माना टमी। टंगू टंगू माना लेग्स। ही हा असांजे बदन जा उज़वा जेके अॼु तव्हीं सिखिया आहियो। हर कंहिं ॿोलीअ जी सुगंध उन जी लिपि में आहे। असांजी बि जेका लिपि आहे तमामु सुगंध भरी आहे। केतिरा माण्हू आहिनि सॼे हिंदुस्तान में जेके ॻ चई सघनि ॿ चई सघनि ॾ चई सघनि। इहा आहे असांजी लिपि जेका असांखे एतिरे क़दुरु प्रोफेशन थी करे। अॼु तामिल ॿोली ॾिसबी त तामिल खे पंहिंजी लिपि आहे। गुजराती ॾिसबी उनखे पंहिंजी लिपि आहे। कनाडा ॿोली ॾिसबी उनखे पंहिंजी लिपि आहे। मलयाली ॿोली ॾिसबी उनखे लिपि आहे। उन्हनि जे मथां सरकार जो को जोर कोन आयो त देवनागरी अडॉप्ट करियो। असांजे लीडरनि अलाए छो असांजे पुठियां पई असांखे पंहिंजी लिपि चेंज करण लाइ मजबूर पे कयो आहे। ऐं उन मां छा वठींदासीं? असांजी ॿोलीअ जो क़दुरु ई हलियो वेंदो। ॿोलीअ जी सुगंध हली वेंदी। ॿोलीअ जी अहमियत हली वेंदी। ऐं काफ़ी साल निबिड़ी विया आहिनि। अॼु 70 साल हिन ॻाल्हि खे थी विया आहिनि। किन अडॉप्ट कई आहे। के रोमन पिया कनि के देवनागरी पिया कनि। के आहिनि जेके अञा पंहिंजी ॿोली में हलनि पिया। अचो त कोशिशि करियूं त जिते जेका असांजी असलियत आहे सा असलियत क़ाइमु रखूं। को बि ॿार 5, 6, 7 साले जी उमिरि ताईं केतिरियूं लिपियूं पढ़ी सघे थो लिखी सघे थो। 8, 9 लिपियूं बि करे सघे थो। असीं ख़ुदि उन माहौल मां लंघिया आहियूं। मूंखे
पंज लिपियूं पाण ई आयूं त साईं छो अंडर एस्टिमेट कयूं अॼोकी नंढी टही खे त भई उन्हनि खे लिपि सिखण में का तकलीफ़ थींदी। अचो त असुलियत क़ाइमु रखण लाइ वरी कोशिशि कयूं ऐं हरू भरू दिलि लाइ वेहण जी ज़रूरत कोन्हे। अचो सिखो सिंधी ॿोली पिछड़ी पिछड़ी सिंधी ॿोली खिलंदे खिलंदे ॻाल्हाए वञो था लिखंदे लिखंदे सिखी वञो था। अचो सिखो लिखंदे लिखंदे सवलाईअ सां सिंधी ॿोली अचो सिखो खिलंदे खिलंदे सिंधी ॿोली सिंधी ॿोली। ओ छवी अखर अथव अंग्रेज़ीअ में सिंधीअ में अथव 52 ॿारो अचो घबरायो। अचो सिखो सिंधी ॿोली पिछड़ी पिछड़ी सिंधी ॿोली खिलंदे खिलंदे ॻाल्हाए वञो था लिखंदे लिखंदे सिखी वञो था। पहिरियों अखर अलफ अलफ सां थींदो आहे पैसा बांदर टिपारी तुझ खेल सिखल लाइ खाईंदो आहे। वरी बेस बकरी बेस पैसो पैसो लटो पटटा पैसे वटो गाह गाह दिनो गाय खे गाय दिनो खीर बेसा बोलड़ो ससा तारो थींदो आहे। वारे तारा गोल तारा रोशन तारा चिलके वारा सांझे ताड़ी निकरो था पसड़े में पकड़ो था। पैसा खेलो खड़ी सगो का पैसा डोबे डोबे पर सगो बड़ी ठेसा ठोड़ो ठोड़ो से सवाब कंदा मारो सवाब मानो पुण्य जो कम। अचो सिखो लिखंदे लिखंदे सवलाईअ सां सिंधी ॿोली अचो सिखो खिलंदे खिलंदे सिंधी ॿोली सिंधी ॿोली। ओ जैसा जहाज उब में उडामे जैसा झिरकी भी उब में उडामे न्यासा व्यन्य न्यासा उन्य न्यासा व्यन्य न्यासा उन्य छे सा चंड छे सा छंडी है साजम वार कटे थो खसा खबरियूं रोज पप्पा पढ़े दसा दाल रोज मम्मी रधे दांत धोबी कपड़ा धोए दसा डेडर दके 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 डसा डोरी पप्पू थके डसा डग्गो बार खणे डग्गो बार खणे से सजरो रे सरिच रे समाड़ी वरीड़े माड़ी से सजाल से सा सिंधी शे सा शीह जंगल में शीह सा संदूक सा ज़ईफ ज़ईफ माना कमजोर। Toto zuesa zalim ensa enaka ganesa galicho zuesa toto zuesa zalim ensa enaka ganesa galicho pesa fakir pesa phasi pesa kir pesa phasi kaaf sa kalam pasa kutto kha phi jo kir piye so veer piye dand zor vatan latha suheda lagan akhir jot bade खसा खीर गगन
जुड़े जुड़े तो मोर भी मसा नचे नचे तो हो नसा नत नक में पाए हुण सराणी गाना गाए गाना गाए गाना गाए हसावार वदा वदा वार हसावत सुण सुणात माणे बुध कम जीतूंगार माँ पियो लिखो हमसे सावार माँ पियो लिखो हमसे सावार यते यको यसा यार यते यको यसा यार अच्छो सिखो लिख दे सोला ये सा सिंधी बोली अच्छो सिखो खिल दे सिंधी बोली ओ छवि अखर थव अंग्रेजी में सिंधी में थव 52 जय झूलेलाल। मुंहिंजो नालो मुस्कान कपूर आहे। अॼु मां तव्हां सभिनी खे हिकु आखाणी थी ॿुधायां। आखाणीअ जो नालो आहे चालाक गिदर। हिकु गिदर खाधे जी ॻोल्हा में सॼी राति रुलियो, पर हुनखे कुझु पहुच लॻियो। सुबुह जो नाउमीद थी पंहिंजे घर ते मोटियो। हुनखे वण ते हिकु काव ॾिसण में आयो, जंहिंजे वात में लोले जो टुकुर हो। गिदर सोचियो, छो न पंहिंजी चालाकी सां मूर्ख कांव खां लोले जो टुकुर फुरी वठां। गिदर काके चयो, तूं ॾाढो सुहिणो आहीं, तुंहिंजा पर ॾाढा चमकदार आहिनि, तूं ज़रूरु सुठो राग ॻाईंदो हूंदो, मूंखे पंहिंजी राग जो मज़ो न वठाईंदो। मूर्ख काव फुंड में भरिजी करे काव काव करण लॻो ऐं लोले जो टुकुर पट ते किरी पियो। गिदर लोले जो टुकुर खणी ख़ुशि थी हली वियो। त हिन आखाणी जी नसीहत आहे, कूड़ी सार ते पटिजणु न घुरिजे। जय झूलेलाल। तव्हां असांजो यूट्यूब ते चैनल सिंधी संगत किड्स ॾिठो आहे? अॼु ई ॾिसो, उन ते असां 1800 खां वधीक वीडियोज़ विधा आहिनि। जंहिं बि ॿार असांजे कॉम्पिटिशन में हिसो वरितो, उन्हनि जे माइटनि उन्हनि जा वीडियोज़ असांखे मोकिलिया, बैत चवंदे या आखाणी ॿुधाईंदे, ऐं उन्हनि सभिनी जा वीडियोज़ असां विधा आहिनि पंहिंजे हिन यूट्यूब जे चैनल सिंधी संगत किड्स ते। असीं चाहियूं था त तव्हीं पंहिंजे ॿारनि खे इहे वीडियोज़ ॾेखारियो, जीअं उन्हनि खे बि ॾिसी उत्साह थिए ऐं हू बि सिंधी बैत चवनि ऐं आखाणियूं ॿुधाइनि ऐं ईअं ई सिंधी सिखनि। सिंधी सिखण जो ही हिकिड़ो नओं तरीक़ो आहे जेको असीं करे रहिया आहियूं ऐं तव्हांजे साथ जी उमेद करे रहिया आहियूं। त ॾियो असांखे साथ, त गॾिजी वधायूं सिंधियत। अॼु तव्हांखे ॿुधाईंदासीं हिकु सियाणे सिंधी छोकिरे जी ॻाल्हि। छोकरे नंढड़ो छोकरे नंढड़ो छोकरे नंढड़ो छोकरे नंढड़ो, निकतो घर खां तकड़ो तकड़ो निकतो घर खां तकड़ो तकड़ो, हथ संदस में छठी प्यारी टिक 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 टिक, हथ संदस में छठी प्यारी, सिर ते टोपी कारी कारी, सिर ते टोपी कारी कारी, घुमंदो आयो नदी किनारे घुमंदो आयो, घुमंदो आयो नदी किनारे घुमंदो आयो। उते ॾिठाई वागू हिकिड़ो, अरे वागू, उते ॾिठाई वागू हिकिड़ो, संदसि पुठियां ते आयो तकड़ो, बिजलीअ वांगुरु छोकर डोड़ियो, जो ते वागूअ खे निहोड़ियो। तैकीअ में उठ आयो नींगर, शींहं ॾिठाई साम्हूं केर, तैकीअ में उठ आयो नींगर, शींहं ॾिठाई साम्हूं केर, शींहं मथस आयो टप ॾेई, पर छोकर चालाकी कई
जल्दी पियो वनी वाकुअ जे वात में सो पियो वनी वाकुअ जे वात में सो पियो जीअं फटियो ऐं वाघू ज़ख्मी भॼण लॻो पोइ छो कर जल्दी भॼण लॻो पोइ छो कर जल्दी छॾे छटीअ टोपी आयो अरे रे मुंहिंजी छटी मुंहिंजी टोपी छॾे छटीअ टोपी आयो की नज़रो हुन वक़्तु विञायो की नज़रो हुन वक़्तु विञायो करड़े दौड़ियो तकड़ो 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 छो करे नंढड़ो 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 छो करे नंढड़ो सिंधी संगत जी पेशकश ॿारनि लाइ इहो आहिनि पंचतंत्र जूं आखाणियूं बैत ऐं रांदियूं। हिते पंचतंत्र जूं आखाणियूं जे टाइटल ते क्लिक कंदा त साॼे पासे खां तव्हां ॾिसंदा 4 आखाणियूं एनिमेटेड स्टोरीज़ ख़ासि ॿारनि लाइ। हिते क्लिक कंदा त उन मां मिलंदियूं नर्सरी राइम्स यानी बाल गीत। ॿिनि बांदरनि जे विच में क्लिक करण सां तव्हीं ॾिसंदा तस्वीरूं। ॿिनि तस्वीरुनि जे विच में तफ़ावत ॿुधायो। वॾे दुहिल ते क्लिक करण सां तव्हीं ॾिसंदा रांदियूं। अचो त ॾिसूं आखाणी ॿधीअ में ॿलो आहे यूनिटी इज स्ट्रेंथ। हीअ मशहूर आखाणी तव्हां सभिनी जी ॿुधल हूंदी। ॾिसण जो मज़ो ई ॿियो आहे। हिन में पखियुनि जो हिकु झुंड खाधे जी ॻोल्हा में आकाश में घुमंदे हेठि चांवरनि जा दाणा ॾिसी लही अची खाइण लॻो त संदन पेर हेठि विछायल जार में फासी पिया। पोइ त अटकल सां कुएं जे मदद सां हुननि पाण खे आज़ाद करायो। आखाणी खां पोइ आहिनि के सुवाल जवाब। शिकारीअ ज़मीन ते कहिड़ा दाणा पखेड़िया हुआ? चांवरनि जा। सही जवाब ॿुधाइणो आहे। हर आखाणी खां पोइ 3 सुवाल कया वेंदा। मेन स्क्रीन ते बेद ते क्लिक करे ॾिसंदासीं बाल गीत। तव्हां त ॿुधो आहे सिंधीअ जो मशहूर बैत जो खीर पीए सो वीर थिए। अहिड़े नमूने में ॿियूं बि नर्सरी राइम्स यानी बैत आहिनि। ॿारनि खे वरी वरी हलाए ॿुधायो जीअं ॿुधण सां यादि थी वञनि। वरी मेन स्क्रीन ते क्लिक कंदासीं त स्पॉट द डिफरेंस वारे स्क्रीन ते ॿारनि खे तफ़ावत ॿुधाइणा आहिनि 2 तस्वीरुनि में। हिननि 2 तस्वीरुनि में ॾिसो हिक भित में सिरूं आहिनि त ॿिए में कान्हनि। अहिड़ी रीत तफ़ावत ॻोल्हियो। हाणे हलंदासीं रांदियुनि जे सेक्शन में। अचो त रांदि करियूं रंगनि ठाहिण जी। कलर फॉर्मेशन मच्छीअ जे रंग जहिड़ो रंग सुञाणे उन ते क्लिक कबो त उहो आहे नारंगी। पीलो ऐं ॻाढ़ो रंग गॾिबो त नारंगी यानी ऑरेंज ठहंदो। हिते ॾिनल अबाउट अस में असां बाबति ॼाण हासिल कंदा। हिन पत्थर ते वेठल बांदर ते क्लिक कंदा त तव्हांखे मिलंदी मदद यानी हेल्प। ही पंचतंत्र जूं एनिमेटेड आखाणियूं ठाहियल आहिनि ॿारनि लाइ। उहे ॾिसनि ॿुधनि ऐं ॿियनि खे यादि करे ॿुधाइनि त हर को ख़ुशि थींदो। त पोइ ॿारनि खे यादि करायो ऐं आखाणियूं ॿुधायो। जय झूलेलाल। लर्न सिंधी। अचो त सिखूं सिंधी। अॻे सबक में असां तव्हांखे सेखारियो हो अलफ अंब, बे बल्ला, बे बकरी, बे पन, बे भोलड़ो, ते तारो, थे थेलो, ते टोपलो, थे ठूठ, से सवाब, जे जहाज, ये जिभ, झे झिरकी, ये सुन्या, चे चरखो, छे छत्ती, हाय हजाम, हाय खचर, दाल दुहिल। अचो त हाणे अॻिते सिखूं। दाल दुहिल। द सां दर ऐं द सां दरी। एज़ डी इन दिल्ली। जीअं उचार कबो आहे दिल्ली में तीअं ई।
ध ध के थियनि था 2 नुक्ता मथां। ध धोबी, ध सां धनवान ऐं ध सां धरती। हिन खां पोइ असां ॾिसंदासीं ॾेडर, जंहिंखे 3 नुक्ता थींदा आहिनि मथां, 2 मथां 1 हेठि, सो थियो ॾेडर। ॾ सां ॾखण ऐं ॾ सां ॾह, 10 माना नंबर 10, जेके तव्हां सिखी आया आहियो। ड सां डेल, 1 नुक्तो यानी 1 डॉट हेठां। ड सां डपु ऐं ड सां ॾखण, ॾखण माना कारपेंटर, एस डी इन डे, इन वांगुरु थींदो आहे इन जो उचार। ढ सां ढगो, ढगो ऐं ढक। ढ सां ढल, 1 नुक्तो जंहिंजे मथां उनखे चइबो ज़ाल, ज़रो, जीअं तव्हां पहिरीं ॾिठो 1 नुक्तो हेठां ही मथां। ज़ सां ज़हीन, ज़ सां ज़ात, प्रोनाउंस कबो, उचार थींदो एज ज़ेड इन ज़ू। र सां रिछ, वॾनि वॾनि वारनि वारो रिछ। र सां रत ऐं र सां रस, प्रोनाउंसिएशन यानी उचार थींदो एस आर इन रेट। इन खां पोइ वॾी ड़, हुनजो उचार र खां थोरो डिफरेंट थींदो आहे। ड़ सां माड़ी, र सां कड़ो ऐं र सां रड़। ज़ सां ज़ंजीर, ज़ सां ज़मीन यानी लैंड ऐं ज़ सां ज़हर, इन जो उचार थींदो आहे एज ज़ेड इन ज़ू। ही असांजो भाङो हिते ई थियो पूरो। असीं वधीक सिखंदासीं पंहिंजे पार्ट 4 में। डाउनलोड कयो लर्न सिंधी ऐप पंहिंजे मोबाइल ते ऐं सिखो सिंधी हलंदे हलंदे, रांदि कंदे कंदे। अंगण में रांदि करण जो मज़ो ई ॿियो आहे, पर तव्हां कॾहिं ॿिलियुनि खे अंगण में विढ़ंदो ॾिठो आहे? हिक दफ़े जी ॻाल्हि आहे, सुंदरपुर नाले हिकु शहर हो। शहर जे हिक घर जे अंगण में हिकु केक पियो हो। हिक ॿिलीअ उहो केक टुकुर ॾिठो ऐं उनखे खाइण लाइ भॼंदी आई। सोचियईं, अरे वाह, अॼु त मौज जी महफ़िल लॻंदी, नरम नरम केक खाइण लाइ मिलियो आहे। पर एतिरे में हिक ॿी ॿिली बि उते अची पहुती। म्याऊ म्याऊ करे चवण लॻी, म्याऊ म्याऊ, ही केक त मुंहिंजो आहे, मां खाईंदसि। पहिरीं ॿिलीअ चयो, मां हिते तोखां पहिरीं पहुती आहियां, तूं हितां हली वञ, इहो सॼो केक मां खाईंदसि। म्याऊ म्याऊ। ॿिन्ही ॿिलियुनि जो केक खाइण ते झगड़ो शुरू थी वियो। ॿई ॿिलियूं हिक ॿिए सां रड़ियूं करे विढ़ण लॻियूं। हिननि जे पासे में हिकु बांदर वेठो हो। ॿिन्ही ॿिलियुनि खे विढ़ंदो ॾिसी मन ई मन में ॾाढो ख़ुशि थियो ऐं चयईं, पहिरीं तव्हां ॿई हिक ॿिए सां विढ़ण बंदि करियो ऐं केक मूं वटि खणी अचो त मां तव्हांखे हिक जेतिरो तो विराए ॾियां। ईअं चई बांदर केक खे 2 हिसनि में विरायो ऐं उहे ॿई टुकर साइमीअ जे 2 पुड़नि में विझी तोरण लॻो। साइमीअ जो हिकु पुड़ हेठि थी वियो। बांदर चयो, अरे लॻे तो ही केक जो टुकुर ॿिए खां थोरो वॾो आहे, मूंखे हिनखे
नंढो करणु घुर्जे। सो वॾे टुकड़े मां चकु भरे नंढो कयईं त ॿियो पुड़ हेठि थी वियो। हिन दफ़े पिण ॿई पासा हेठि मथे थियण लॻा। ॿिन्ही खे हिक जेतिरो करण लाइ हू टुकुर टुकुर चकु भरे ॿिन्ही केकनि मां खाईंदो वियो। ईअं ई ॿिन्ही केक जे टुकरनि खे हिक जेतिरो कंदे बांदर सॼो केक ई खाई पूरो कयो। केक जो ही हाल ॾिसी ॿई ॿिलियूं दुखी थी हिक ॿिए ॾांहुं निहारण लॻियूं ऐं ॾाढो निराश थी उतां हली वयूं। सो ॿारो ॿिनि ॼणनि जे झगड़े में हमेशह टियों ॼणो फ़ाइदो वठी वेंदो आहे। इन करे असांखे पाण में विढ़णु न घुर्जे। त अॼु जो ही प्रोग्राम हिते ई थियो पूरो। असांखे रहंदो इंतज़ार तव्हांजी रायनि जो। त पोइ देर न करियो, लिखो, ॿुधायो असांखे अॼु ई पंहिंजा वीचार त तव्हांखे ही प्रोग्राम कीअं लॻो। असांजा ॿिया बि वीडियोस ते ॾिसंदा रहो असांजे YouTube चैनल ते। जय झूलेलाल।